तारा में सास के लक्षण ने के साथ भइल बड़ू एकदम का तू हमरा के तुमको लक्षण बाकी ना रे ते हमरा के मारा करे मोर पनी देख ना बुझा तो तोरा देख ला बन गई है तोरा के बाप रे एकदम मुआ दे रख रे बाप रे बाप चलो बड़ू सास हो के पतो के उदास लगइले बिया है हम मेकअप ना करी कोनो धइले घर के बानी त हम मेकअप आजा तो होइल बिया नगर नाती रे दादा ऐसे अगर ज्यादा बोला लो बाप रे द्वार पे जाके चिड़ैया मत की पतो मलखी ना त आए घर में भी तुम्हारे बुझ जइहो घर पे आइल बिया रे दादा बाबू हाँ तनी जा ना बाजारे हरा सब्जी लेके आव कितना हरा सब्जी किने के पैसा बा देखो तारू कि नौकरी छुटला 2 महीना हो गइल बा अगर पैसा नहीं खे आलूए प्याज पर काम चलावो घर के प्याज बा आलू बढ़ले बा आलू और चोखा सब्जी खा आलू खात मन उता गइल बा त का करबू पैसा बा देखत नहीं खू के नौकरी छूट गइल बा हमार खाई है अच्छा तो ये खाम का करे ए जी सुनाता हेने आई ना का हो रउआ हेने आई पहले रउआ से बात करे के बा अच्छा ठीक बा वो तनी कान में के नइखे कोगो लिपस्टिको खत्म हो गइल बा सब मंगावे के पड़े लिस्ट बना के दे तनी ए बेरा का चिल्लातलू हो कहानी हां कि हमर लाली लिपस्टिक कान में के सब कुछ खत्म हो गइल बा मेकअप के सब सामान खत्म हो गइल बा अभी कोनो सामान के लिस्ट मत दो ठीक बा ऐसे के पैसा नहीं खे 2 महीना से नौकरी छूटल बा ऐसे कोनो सामान के अभी ऑर्डर मत फरमावो देखी रउआ ई बात जानतनी कि हम खाना खाई या चाहे ना खाई लेकिन हमरा मुंह पर मेकअप जरूर जाए के चाहिए तो हम उ सब नहीं सुने के चाहत कि रउआ लगे पैसा बा कि पैसा नहीं खे और नौकरी बा कि और नौकरी नहीं खे लेकिन हमरा पूरा मेकअप के सामान चाहिए और रउआ के हम लिस्ट बना के दे तनी ए से जेड तक सारा सामान हमर खत्म हो गइल बा बुझाइल नु रउआ कहीं ना कहीं से हमरा के लिया के दी हम खाना बिना रह सकिले मेकअप बिना ना अब दोबारा मत कहम कि मेकअप के सामान खरीद के ना आई अच्छा ठीक बा व्हाट्सएप पर सब लिख के भेज दियो हम जा तनी पैसा कर्जा लेके कोनो से 2000 रुपया कहीं से वाली आई ई मत सुनाई हमरा मेकअप चाहिए तो चाहिए जाई हम व्हाट्सएप पर सारा लिस्ट बना के भेजतनी हम लेकिन तने कम में भेजो सस्ते ला भेजी हो एक बार सुन ली हम सस्ता न लगाइले आ ना सस्ता हम लगाएम ठीक बा हो गेलो हम जा तनी हां आओ तनी सस्ता लगा के मुंह के हम खराब कली ब्रांड लगाइले ब्रांड ही ब्रांड लगाएम का रे हां का है झोरा में वो कुछ ना हो देखी ना वो देखे देखा ना देखा में का दिक्कत तोरा अरे बताव तो हई हम सब्जी कहनी जे बाबू तनी हरा सब्जी ले दे तोरा लगे पैसा ना ला है मेहरारू के मेकअप के सामान किने खातिर कहां से ले ले तू मान जो बिना खइले लेकिन बिना मेकअप के मान नहीं जानत नहीं कितना घर में कलह करे लागे ले वो का करबू बताओ कहिया से हमरा हरियर सब्जी खाए के मन करता है आ कोई तोरा से कह के हनी बगरे तनी हरियर सब्जी ले आ देबा कि ना ले लेबा कि मेहरारू एक टुम कहत तो सारा ब्रांडेड सामान किन के ले अरे त का करबू देख काका ले अरे छोड़ा ना कुछ नहीं तो पैसा आ गेल ये कहला मेहरारू और माई में बड़ा अंतर हो जाला बाबू हई देखत है सब ब्रांडेड ले आई बा अरे त का कहबू का लगे उनानु मानी तू त मान जेबू हला मत को सुन ली नु तो लागी झगड़ा कर तरह से करे आके आओ तनी हम देखे ठीक बा हला मत करो जा तू तो बर्बाद होइए जे तरह के बर्बाद कोइए दी वो ऐसन घर के आइबे की तरह के तो भूसा का थरी बैठा दी जा हम का हेलो सामान सब लेके आ गइल बानी आ सुनो माई देख लक ये झोरा में ऐसे माई आई न पूछे हां तो कुछ बोलिए मत बड़ा खिसियाइल बिया पहले हमने हरियर सब्जी किने के दाम नाक के नहीं तारे मेकअप के सामान लेके आ गनी तो एगो बात सुन ली रहू उ सास हो के अगर हमार पटीदारी करी है तो लोला फोड़ दे उनकर साथ हम जर जवान बनी सुहागन बनी तो हम मेकअप ना करेम का अरे उस बोरही कदरो सब्जी किने के हम कहनी पैसा नहीं किया तू इतना ना हल्ला करलू के सब किन दनी हम देख के खिसियात रहलो ठीक बा बड़ा अच्छा इस्तेमाल बा सुनी ना हां का हो सब कुछ ब्रांड बानू सब एकदम ब्रांडेड अंदर कितना के भइल 2500 रुपया के भइल पूरा पूरी 2500 रुपया 1 रुपया कम ना कइलक कहता कि सब ब्रांडेड चीज है में कम ना होला ठीक बजाई तनी पैसों पर ध्यान दे के मेकअप करो काहे कर्जा लेके मेकअप मत करो काहे कोइले बारू
तू कर्जा काट के दो आ चाहे अपना पॉकेट से दो, एने मेकअप तो कम ना होई। चलल बने हमरा के सिखावे। सुघर सा घर बड़ी प्यारा, लुक अच्छा लगत बा, के कर इलइका ह देवरू तके चाचा कहत बा हो। घर में सब्जी नहीं खे हैं? अब मेकअप के झोरा सामान मंगावा तारू। काची कहतनी? घर में सब्जी नहीं खे, खाए के नहीं खे, अब मेकअप के सामान के पैसा आवता कहाँ से आवता? ओतना के ठीका हम ले ले बानी कि घर में खाए खातिर बा कि हाँ, नहीं तो के के ले ले बा? हमार तो जवन शौक बताऊं तो हम करबे न करे। खाई वो जरूरी- कहला से छोड़ दे। खाई जरूरी बा कि तार मेकअप जरूरी बा? हैं? तार मेकअप जरूरी बा कि हमारा पैसा से जरूरी बा? खोजम का? हमारा से खोजेम। हैं? ए हमारा से खोजम, हमार भतारा त हम तो ओकरा से खोजम नु जाई और बेटा तो अपन खाए पिए के सामान मांगी चाहे पहने ओढ़े के सामान मांगी। सब्जी ले, हरा सब्जी ले तो ना ले को तो पैसा नहीं खे, मैं पैसा नहीं खे, मेहरारू खातिर पैसा कहाँ से आ गइल? जितना मेकअप के सामान आइल बैगन के टगन करता रू भिख मांगी के घर के आके। ए ज्यादा मत बोलना तो गलत है। चुप रहना, उन कहता है बैगन के टगन करता रू। बैगन के टागन कर हैं? जानता रहनु तू? और मिल के बेटा जे इतना शर्म करता रू। आई शरम सुना ना कहवा से आई शरम? तू चल घर में शर्म तू इतना। अच्छा ओए शरम के घर के कोइले बनी नहीं हो रे हाँ। कोइले बनी तबे जा खोलतनी। अगर ना मिल रहित नु ना देखले रहती नु, ना कोइले रहती नु तो सवाद ना मिल रही त ना बुझले रहती त ना मंगोईती। बुझला नु? साग सब्जी के ठीके नहीं खेतले मेकअप आई हई फाउंडेशन हई क्रीम हई आइसक्रीम चाहिए तो काहे ना भाई हैं? खइले बनी लगइले बनी खइले खइले बनी बनी। त खोजम ना। हाँ। ए जाके बेटा से पूछला नु कि काहेला हाई फाई घर के पतो बिया के पतो उतार खाई के खाई के लिए घर के मतलब का बिलवा देबू का हमरा बेटवा के हमर घर बिलवा के देबू का हाँ बिलवा देबू तो तू चटनी में चाट के सब दिलवा देबू का? हम काहे ए, भाई बड़ी चटनी। हम काहे बिलवा देन बिना साग बिलवा सब्जी तो तू घोटा आइल बारे देखे। बिलवा तो तू आइल बारे के सब बिलवा दे तारे हमरा घर के सब चीज हई चाहिए हो चाहिए हमरा मेकअप पर नजर लगल हमरा मुंह में दाना दूने निकलल त साफ ध के लोर फोड़ दम बुझ अंगुरी नीचे कर अंगुरी नीचे कर। तोरा नहीं मत तू अंगुरी देखे बेसास के देखाई में सास हो त सास डर लजबा कि ना रे तोरा डर लजबा कि ना रे कानून पर काइस रे तोरा डर लज नहीं छे ए तो सास हो तो सास लेखा रहो, सासे बन के रहो, माई मत बनो। लेनु कहता नी बुझलो नु? अंगुरी कंट्रोल में रख अंगुरी मत देखइए सास ही तार हम तार कोनो पतो ना है उ सब छोड़ा, ज्यादा बकवास मत करो। बुझ गई नु? हां हां ना के सब अब बुझबो ना करम कि सास हो कि का हो। सास ही तन तमीज से बात कर तमीज से तू तो इतना धोखा लगनी भई बड़ की पतो का करतिया का काटिया का पहनतिया का ओढ़तिया तारा में सास के लक्षण ने के का भइल बड़ू एकदम का तू हमरा के तोरा तुमको लासन बाकी ना रे ते हमरा के मारा करे तू और पनी बस ना बुझा तो तोरा देख ला बन गई हई तोरा के ए बाप रे एकदम मुआ दे रख रे बाप रे अरे बाप चलो बड़ू सास हो के पतो के उदास लगइले बिया है। हम मेकअप ना करी कोनो धइले घर के बानी त हम मेकअप आजा तो होइल बिया नगर नाती रे दादा ऐसे अगर ज्यादा बोला लो बाप रे द्वार पे जाके चिल्लाइए मत कि पतो मलखी ना त आए घर में अबू तुम्हारे बुझ जइहो। घर से आइल बिया रे दादा बाप रे बाप बड़ी मार मरले बिया रे दादा अरे का भइल काहे रो तरू? बाप अरे काहे रो तरू? बाबू रे मत पूछ बड़ी मार तो मौगी मरले बिया मौगी तहरा के मार लखिया अरे ओकरा इतना ही मनी तहरा के मार देलखिया हां बाप रे झोटा ध के आ काहे के तीर मार लखिया? खाली कहनी है जे मेकअप के सामान मंगावत रे बबुआ से सब्जी कोनी तो ना कहता पैसा नहीं खेल लके के हमरा ते बिलवा देबे भीख मंगिन क देबे ओही ला लागल हिया पीठ दिहुरा के मारे तू तरह के माना कोई नहीं के मौत ओकरा से बोली ह मौत पूछे जइह तू कौन के ओकरा से बोल लागे तहारा? हाय बाप रे बड़ी मार मरले बिया रे बाबू सुनो ता कहने जाय दे कुछ कहिए मत अगल बगल में चुप रह त लोग बड़ा शिकायत अगल बगल करी। आज नतिया तेनी मरते तो हमरा के मारित रे अरे जानते उ चरबाकिन बिया उ हम बोल तो हमरो के मारे लगी उ का करू चरबाकिन ये गइल बिया तो तनी गोली दुगो ले आ दुकान पर से बड़ी दर्द बा अरे ठीक है जा उठ के यहाँ से जा हल्ला मत कर दो अगल बगल लोग सुन तो बड़ा शिकायत करी। हाय बाप रे ठीक बा ओकरा से कम मुंह लगइयो मत मुंह लगइयो ओकरा से। अच्छा हम ना बोले मेकरा बा हां जा जा चुपचाप रह जा मुंह चुपचाप रह जा।